गाइस, अभी हम लोग मम्मी के लिए सरप्राइज रखे हैं। मम्मी अभी बाहर है, उनको पता नहीं है कि हम लोग उनके लिए अभी केक लाए हैं। तो देख सकते हो, ये केक है, ये टाइप का केक है। और पापा अभी मम्मी को ला रहे हैं, फिर उसके बाद हम लोग सेलिब्रेट करेंगे। ये एंट्री हो रहा है। ये हैप्पी बर्थडे। पता है यार। Happy birthday. Thank you. लेकिन यहाँ पे कहाँ है, तेला बताऊँ? गेस कर लो। हैं? केक है, कौन से कलर का केक है वो गेस करो। केक को गेस करो? Colour, colour, colour. अब मुझे क्या पता? फिर भी चलो, मैं हिंट दे रहा हूँ। मैं पहने हूँ साड़ी। मैं हिंट दे रहा हूँ। हाँ, साड़ी के। पर साड़ी में तो पिंक टाइप पहनी हूँ। हाँ, वही, थोड़ा और सोचो। और पिंक, पिंक। पिंक, कितने प्रकार का पिंक होता है? Baby pink. नहीं, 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 नहीं। बेबी पिंक है कि नहीं, नहीं। डार्क पिंक है? और, एक और भूल गए। और एक कौन सा? Dark pink. नहीं, नहीं, और, और। पानी मिला दे। नहीं। रानी? नहीं, नहीं। तो यार, चॉकलेट पिंक। हाँ, हाँ, एक ठोको तो बोल ही नहीं रहे हो आप। नहीं पता यार, बताओ मुझे। चलो, चलो, चलो। चलो। चलो, खोल दो। ये लाइट पिंक बोलना था आपको। तो इसी को तो बेबी पिंक बोलते रहे, पूरा मेरे आँख से आंसू आ गए। ये कौन सा ना देर से आप। पूरा आँख से आंसू, आंसू आ गए संगवारी हो। तो जय जोहार, ये सब मोला पता ही नहीं रहिसे। मैं और पहला वाले ब्लॉग में आप मन देखे ही हो कि घुमाए लेगे रहिस, वो भी सरप्राइज। कुछ भी तैयारी नहीं, इतनी छितरी बुतरी। गिफ्ट भी अभी सरप्राइज है। और पता नहीं अउ का का सरप्राइज है बोलथे, पता नहीं। तो चलो, लेकिन मोला ये सब चीज काबर पसंद नहीं है संगवारी हो, थोड़ा यहाँ पे आना फिर बताऊंगी। तो संगवारी हो, मोला ना, मतलब कि मैं पहली, मतलब केक ही कट होए मोर, और 2 साल पहली हमर यहाँ मोर पापा हा आजेच के दिन, मतलब भगवान घर चल दे रहिस संगवारी हो। तो एकर कारण ना, अब पापा तो चल दे हे, लेकिन मोला थोड़ा कनी जानथो ना, समझ सकथो, बेटी मन ला थोड़ा कनी कटपटा लगथे छे। मोला अच्छा नहीं लगत रहिस, लेकिन अब एमन हा बोलथे कि चलो केक से कुछ नहीं होए, तो बाकी तो कुछ डेकोरेशन वगैरह कुछ नहीं करान। तो देखो ना, ये ला भी नहीं करो, बोला तो टेबल ला रही है। उधर ही होगा सीधा। ठीक है संगवारी हो, वो देखो। चलो। तो ये सब एकर मन के इंतजाम है तीनों झन के लिए। Happy birthday to, happy birthday dear mummy, happy birthday to. काटो, काटो, केक काटो। काटो। तो thank you so much and पति देव और कितना टाइम तक जलत हे? तो संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो सरप्राइज वाला केक, मतलब पतिदेव ईशु पार्थ मिल के, मतलब कि ऐसे सरप्राइज कर दिस कि पूछो ही मत। और केक कट हो चुके हे और ऐसे अलवा जलवा सिंपल से संगवारी हो। और हमेशा से मैं केक ही कट कराऊँ, लेकिन ये जो बत्ती वगैरह है ना, तो मोमबत्ती वगैरह ये सब चीज़ में हर मोला पसंद नहीं आए, है ना। और वही दिन बतात ना, ये साल तीसरा साल होगे पापा ला गे हुए भगवान घर, तो मोला अच्छा ही नहीं लगे। और देखो यहाँ पे फिर पतिदेव अउ जो ले रहिस हे ना मोर लिए गिफ्ट, ओला ओकर बारी आथे तो देख सकथव, ओहर कुछ इस प्रकार से हवय वॉच। और बहुत दिन से सोचते रहिस हवय। और देखव आप मन ह, और एक चीज़ और लाए हे, जोन ला मैं हर अभी मत दिखा ले, बाद में दिखाबे, इसे करके। और बहुत ही प्यारा दिखत हे, है ना, वॉच ह पिंक पिंक ही हो गया आज मैं पूरा, साड़ी भी पिंक, केक भी मोर लिए पिंक ही ला दिस और मोर घड़ी भी पिंक हे। और अंदर जो सामान हे वो कैसे हे पता नहीं, ओला तो अब मैं हर बाद में खोल के देखूँ संगवारी, लेकिन आप मन ला ना बाद में दिखाहूँ मैं हर। ठीक है संगवारी हो, इसने रहिस हे हमन के बर्थडे हा कुछ इस प्रकार से, मोर बर्थडे, हमार मन के नहीं मोर, है। ठीक है, चलो बने रहना आप मन कंटिन्यू। तो यहाँ पे केक ला देख सकथो संगवारी हो, एकदम बादाम वाला मोर फेवरेट ही केक मोर पतिदेव ही जी ह लेके आए रहिस हावय। एकदम हंसी भी आथे। और ये और एक और गिफ्ट। देख सकथो आप मन हा। और मोर वॉच कैसे हे, फिर कमेंट में जरूर से बताओ, मोर पतिदेव गिफ्ट करे हे। और एक और, thank you. अब एला भी दिखा दे। सरप्राइज गिफ्ट मम्मी के लिए। तो संगवारी हो, देख सकते हो का का सरप्राइज हो गया है। संगवारी हो, देखे हो आप मन बर्थडे ला कैसे मनाए हन हमन हर। मतलब मैं हर नहीं सोचे रहूँ, मैं तो बोले रहूँ केक वेक कुछ भी मत मंगाबे करके, तो मोर पतिदेव ह लेके आए रहिस हे। और ईशु पार्थ बोलिस होही अपन पापा ला, लेके आए पापा केक ला ऐसे करके। और मोला तो बतात हो ना कि केक वेक कट करई भाई पापा के कारण ठीक नहीं लागे, लेकिन फिर भी अब लइका मन के शौक के आगे का ही है ना। का ही बोलूँ संगवारी हो, समझ नहीं आए मोला ऐसा वाले सिचुएशन में। एकदम जब मन मनात रहिस हे और गिफ्ट वगैरह और इतना सारा सरप्राइज पतिदेव लइका मन के शौक, तो एकदम मोर आँख भर आगे, देख भी सकथव। लेकिन जरूरी नहीं संगवारी हो कि वीडियो में आप मन ला रोते ही दिखाओ, है ना। तो सामने में जरूरी नहीं है कि वीडियो बनात हो तो आँख से आंसू निकलत हे और वीडियो में दिखे ऐसे टाइप वाला, लेकिन मोर आँख ह पूरा भर गे रहिस संगवारी हो। आप मन देख के समझ ही सकथव, मोर आँख ह तो जब रोबे ना तो पता ही चल जाथे, बिंदी हिंदी भी निकल गे मोर कुछ ही में। तो पतिदेव ला बहुत बहुत thank you जो मोर लिए आते। चलो वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं ले जाऊँ, काबर कि तो आज के ब्लॉग यहीं तक। कैसे लागिस, भर भर के लाइक करहू, बढ़िया बढ़िया से कमेंट करहू, और नवा आहू तेन मन सब्सक्राइब करहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।